नमस्कार यूट्यूब के श्रोतागण के हम विजय बिहारी दास रुआ सबके गोड़ छू के गोड़ लागत तनी। एकरा पहले कोरोना महामारी पर एगो हम गीत गौले रही, खरही में रही बंद करके केवारी जी। रुआ सब श्रोतागण के फेसबुक के माध्यम से और यूट्यूब के माध्यम से बहुत सारा आशीर्वाद मिलल। आई हम एक कोरोना महामारी पर चेतावनी गीत लेके उपस्थित बानी, जौना गीत के लिखले बानी DIG अनिल कुमार सिंह जी और हम एक धुन बनैले बानी और हम अपना आवाज में गा रहल बानी। हमार छोट लड़का थाली बजा रहल बाना मनमोहन कुमार जी और छोटकू इनकरा से जो छोट बना वो बालकृष्ण जी महाराज वीडियो कर रहल बाने। आई एक गीत के हम सुना रहल बानी, अगर कोनो गलती हो जाए ओकरा के क्षमा कर जाई, आनंद लिया। एगो छोट लड़का अपना पिताजी से कहता कि पिताजी घर में रहे के बाद कर घरवे में रहे के विचार बाबूजी बाबूजी ओ बाबूजी। ए बाबूजी घर में रहे के बाद चाहे जौन दिक्कत काटे के होखे, करी घरवे में रहे के विचार बाबूजी। बहरी पसरल बा कोरोना बुखार बाबूजी, बहरी पसरल बा कोरोना बुखार बाबूजी, बहरी पसरल बा कोरोना। करी घरवे में रहे के विचार बाबूजी, हो करी घरवे में रहे के विचार बाबूजी। बहरी पसरल बा कोरोना बुखार बाबूजी, बहरी पसरल बा कोरोना बुखार बाबूजी, बहरी पसरल बा कोरोना। विकट समय आ गइल निकट बा, दुनिया भर में ई संकट बा। विकट समय आ गइल निकट बा, कोनो दवाई काम न करे, पकड़ला पर कटल टिकट बा। कोनो दवाई काम नहीं करत, ऐसे घर में रहे के बा। दुनिया भर में ई संकट बा, विकट समय आ गइल निकट बा। कोनो दवाई काम न करे, पकड़ला पर कटल टिकट बा। बहरी भैला पे हो जाई, बहरी भैला पे हो जाई बीमार बाबूजी। ए बाबूजी बात मानी, बहरी भैला पे हो जाई बीमार बाबूजी। बहरी पसरल बा कोरोना बुखार बाबूजी, बहरी पसरल बा कोरोना बुखार बाबूजी, बहरी पसरल बा कोरोना। साफ सफाई बहुत जरूरी, 2 गज के अपनाई दूरी। साफ सफाई बहुत जरूरी बा, अगर बहुत जरूरी से बाहर निकलत तनी तो कम से कम 2 गज के दूरी पर रहे के बा। बिना मतलब के ना घूमी टहली, घर में बंद रहल मजबूरी।
सफाई बहुत जरूरी, 2 गज के अपनाई दूरी, बिना मतलब के ना घूमी टहली, घर में बंद रहल मजबूरी, तनी मान लीही बतिया, हो तनी मान लीही बतिया हमार बाबूजी, तनी मान लीही बतिया हमार बाबूजी, बहरी पसरल बा करोना, हो बहरी पसरल बा करोना, बुखार बाबूजी, बहरी पसरल बा करोना, बुखार बाबूजी, बहरी पसरल बा करोना। योग्य ध्यान जप आसन पूजा, एही के सिवा न आपन दूजा, योग्य ध्यान जप आसन पूजा, एही के सिवा न आपन दूजा, लइकन बचवन के अपना सिखाई, धर्म करम के बात सुनाई, योग ध्यान आसन पूजा जितना भी बा घर में करे के बा, काहे कि कबीर बाबा कहले बानी कि मोको कहाँ ढूंढो बंदे मैं तो तेरे पास में, ऐसे जब तक की बीमारी बा तब तक मंदिर मस्जिद गिरजाघर में नहीं जाए के, जहाँ बानी वही भगवान के ध्यान करे के बा, प्राणायाम करे के बा, आसन करे के बा, पूजा करे के बा, सब घर में करी, भगवान का आशीर्वाद वही मिली और रक्षा भी हुई। योग ध्यान जप आसन पूजा, इनके सिवा ना अपन दूजा, लइकन बचवन के अपना सिखाई, धर्म करम के बात सुनाई, करी है राम जी, करी है राम प्रभु जी, हो करी है राम प्रभु जी, बेड़ा पार बाबू जी, सबकर बेड़ा पार भगवान राम करब। ऐसे एक चेतावनी गीत के ध्यान में रखे के बा और एक अनुपालन भी करे के बा, ताकि अपन भी रक्षा हो या दूसरा के भी रक्षा हो। करी है राम प्रभु जी, बेड़ा पार बाबू जी, करी है राम प्रभु जी, बेड़ा पार बाबू जी, बहरी पसरल बा करोना, बुखार बाबू जी, बहरी पसरल बा करोना, बुखार बाबू जी, बहरी पसरल बा करोना, करी घर में रहे के विचार बाबू जी, हो करी घर में रहे के विचार बाबू जी, बहरी पसरल बा करोना, बुखार बाबू जी, बहरी पसरल बा करोना, बुखार बाबू जी, बहरी पसरल बा करोना, बुखार बाबू जी, बहरी पसरल बा करोना। आई जौने संसाधन बा वही में हमें गीत के गा के सुनौनी, बहुत सारा गलती गीत में भेल हुई, लेकिन ये गीत ना मान के एगो चेतावनी बा, जौना के संगीत के माध्यम से रुआ के आगे हम परोस रहल बनी यूट्यूब के माध्यम से। अगर ये चेतावनी के हर जनता के ध्यान रखे के बा और एक अनुपालन करे के बा। ये गीत लिखल DIG अनिल सर जी के बा और बड़ी ही सुंदर गीत बा, हमें एकरा के गा के सुनौनी।
जौन गलती हुई रउआ सब हमरा के क्षमा करब, और अच्छा लगे तो जरूर लाइक कमेंट शेयर करके हमार उत्साह वर्धन करब। जय श्री राम, जय श्री कृष्णा।